अगर आप ला अमलेश सन मया होथे या प्यार होथे, तो कैसन डायलॉग आही? नहीं गा, हमन अइसने नहीं करन, काबर कि मैं ऑन स्क्रीन में तो मया होथे ना? हाँ, बिल्कुल, ऑन स्क्रीन बिल्कुल मया होथे। और आप सोच लो असली में। तैं अइसने बोलेस, देख, ऑन स्क्रीन तो वो मोर संग रोमांस करे, तभी हमर मन के पिक्चर आथे, तैं ऑफ स्क्रीन की बात करत हस। मोला नहीं पता, मैं तो ऑन स्क्रीन के पूछे रहे हूँ। नहीं, नहीं, बोल सकते कि वो समय कुछ स्थिति ऐसे हो गई रहिस कि जोन हीरोइन ला लेना रहिस, ओकर बारे में अइसने वइसने बात आत रहिस, तो तेकरे सेती मोला चांस दे हे। और मैं एकर बर मोहित साहू सर जी ला दिल से धन्यवाद करना चाहत हूँ कि मतलब ये पूरा बदला निकालेंगे। पिछली बार भी मेरे को धमकी दे चुके हैं। हेमा, मैं आपका एक बार इंटरव्यू लेना चाहता हूँ। क्यों? क्योंकि मेरे को बहुत सारे सवाल करने हैं आपसे, ऐसा बोल रहे थे। अच्छा। तो संगवारी हो, आप मन जान लू पहले से कि अगर कुछ भी एती ओती होही तो आप मन संभाल लू, काबर कि इंसान ह मोर से बदला ले बर यहाँ बैठे हे और इतना बड़ा माइक लगाए, देख, घुसा दे पूरा मुंह में। ठीक है, मैं सच में लूंगा बदला। देखा, देखा, एला, एला, एला पहले लेना है। चलो ठीक है। चल भाई, स्टार्ट करते हैं ना। नमस्कार, जोहार हवय, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, जैसे कि आप जानते हो, हम सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के खबर लेके आते रहिथन, कौन सा फिल्म कब आथे, एला बतावत रहिथन सीजी नेटवर्क में। तो हमर जो राइट में जो बैठे हैं, बहुत सुंदर अभिनेत्री, आप बताओ कमेंट में, वैसे हवय सुंदर बहुत। तो पीछे आप बैकड्रॉप पे आप पोस्टर देख सकते हो, फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म के पोस्टर दिखत हे, 8 दिसंबर के अवैया हे। एकर मुख्य नायक जो हवय छत्तीसगढ़ के स्टार कॉमेडी किंग जो है, छत्तीसगढ़ के लाखों युवा के जान हवय अमलेश भाई है। अमलेश भाई के साथ अपोजिट में जो है अभिनेत्री हेमा शुक्ला जी आवत हे फिल्म में। गोठ बात करथन, जानथन कैसन टाइप से किरदार हवे फिल्म के और एल्बम से आइस और फिल्म में कैसे एक्सपीरियंस रहिस हे, ओकर बारे में भी जानबो। तो सबसे पहले हेमा जी, आपके स्वागत है। सबसे पहले देखइया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि अवैया 8 तारीख को हमर छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां आथे, जेला आप मन गाना ला इतना ज्यादा प्यार दे हो, ट्रेलर ला इतना ज्यादा प्यार दे हो, तो मैं जानत हूँ कि आप लोग पिक्चर ला भी बहुत ज्यादा प्यार दे हो, काबर कि कमेंट भी आथे कि दीदी 8 से पहले लगा देना पिक्चर ला। तो मैं जानत हूँ कि आप मन कितना ज्यादा बेसब्री से इंतजार करत हो, और पिक्चर जब आई तो आप मन ला बिल्कुल भी निराशा नहीं होए। और आज भैया के संग में इंटरव्यू करत हो, काफी टाइम से बातचीत चलत रहिस, लेकिन इंटरव्यू नहीं हो पाइस, तो हो सकथे कि ये मोर से बदला लिही, तो आप मन संभाल लू। बदला ले नहीं जाओ, इसमें हो जाथे बदला। हाँ, एक्चुअली में पत्रकार मन बोले नहीं, हो जाथे बदला अपने आप, पता चल जाथे एक्टर मन ला या सामने वाला जो अपोजिट में हवय। मोर अपोजिट, मैं बिल्कुल अपोजिट नहीं मानूं। तो ऐसे फिल्म जो है 8 दिसंबर का आथे, पर ये फिल्म में का खास बात है, थोड़ा एकर बारे में भी जानथन। और आप ला ये फिल्म कैसे मिलिस, कैसे आपके चुनाव कैसे करे गिस, आप ला ऑफर आइस हे या का है? मैं ये पिक्चर करे बर तो मैं एकदम बता देत हूँ कि संगवारी हो, बिल्कुल भी मैं तो एमा कास्टिंग में ही नहीं रहूँ, काबर कि बहुत बड़े-बड़े नाम एमा कास्टिंग में रहिस, लेकिन बोल सकते कि वो समय कुछ स्थिति ऐसे हो गई रहिस कि जोन हीरोइन ला लेना रहिस, ओकर बारे में अइसने वइसने बात आत रहिस, तो तेकरे सेती मोला चांस दे हे। और मैं एकर बर मोहित साहू सर जी ला दिल से धन्यवाद करना चाहत हूँ कि मतलब अतना बड़ा चांस दे, अतना बड़े कैनवास में मोला काम करे के मौका दे हे। और पूरी टीम बहुत ज़्यादा सपोर्टिव रही मोर तरफ से, काबर कि मैं नवा रहे हूँ और जितना भी कलाकार मन हे सब काफ़ी बड़े और अच्छा काम करे हे, तो मोला काफ़ी कुछ सीखे बर भी मिले हे। और मैं एकदम मान सकत हूँ कि ये किस्मत के बात है और मोला आशीर्वाद मिले हे, भगवान के आशीर्वाद या फिर आप मन के बड़ों के आशीर्वाद की वजह से ही, लेकिन ये पिक्चर मैं कर पाया हूँ और अब आपके सामने में ये 8 तारीख को लगने वाला है। अच्छा, हेमा शुक्ला जी जो है, काफी सारा एल्बम में दिखे लगा मोला, बहुत सारा दिखत होगे एल्बम, एल्बम और फिर ओकर बाद जो ये फिल्म, कैसे देखथो आप? काबर कि आप एल्बम में जो है, किंग माने जाथो, क्वीन माने जाथो, इसे दर्शक कहिथे। मोला लगथे कि कोई भी यहाँ इंडस्ट्री में कोई भी किंग या क्वीन तभी बनथे जब दर्शक के सपोर्ट होथे, काबर कि यहाँ जो भी, जितना भी प्यार मिलथे सब दर्शक के तरफ से रहथे, तो दर्शक के बहुत ज़्यादा अहमियत होथे एमा। और एल्बम में काफ़ी कुछ करे रहे हूँ, लेकिन एल्बम में का होथे कि एल्बम एक छोटा कैनवास होथे और सीजी पिक्चर या सीजी मूवी या मूवी ही बस एक बड़ा कैनवास होथे। मोला ऐसे लगथे कि दोनों के कैनवास ह बहुत बड़े होथे। मूवी में आप मन ला फाइटिंग भी करना है, एक्टिंग भी करना है, डांसिंग भी करना है, बहुत सारे अलग, बहुत सारा, मतलब बोल सकते कि बहुत सारा टेस्ट एमा आप मन ला मिली। और एल्बम में रहिथे कि एक ट्रैक है, जैसे रोमांटिक एल्बम होगे, रोमांटिक प्लस डांसिंग एल्बम होगे या प्रॉपर डांसिंग एल्बम होगे, तो वो रहिथे। लेकिन कहीं ना कहीं मैं ये चीज़ ला भी मानथों कि एल्बम करके ही मैं बहुत कुछ सीखे हूँ। कैमरा फेस करना या अच्छे से डांस करना या फिर एक्टिंग के ही लेके बहुत सारा चीज़ मैं वहाँ से सीखे हूँ और तब जाके मैं ये पिक्चर में काम करे हूँ। और मोला आशा है कि आप मन ला पिक्चर बहुत पसंद आही। अच्छा, एक बात है, अगर आप ला अमलेश सन मया होथे या प्यार होथे, तो कैसन डायलॉग आही? नहीं गा, हमन अइसने नहीं करन, काबर कि मैं ऑन स्क्रीन में तो मया होथे ना? हाँ, बिल्कुल, ऑन स्क्रीन बिल्कुल मया होथे। और आप सोच लो असली में। तैं अइसने बोले, देख, ऑन स्क्रीन तो वो मोर संग रोमांस करे, तभी हमर मन के पिक्चर आथे, तैं ऑफ स्क्रीन की बात करत हस। मोला नहीं पता, मैं तो ऑन स्क्रीन के पूछे रहे हूँ। नहीं, नहीं, अइसने बात नहीं है। और ऑन स्क्रीन भी बहुत अच्छा पर्सन है और ऑफ स्क्रीन भी बहुत अच्छा पर्सन है। अइसने नहीं है कि कैमरा ऑन होही तभी अच्छे से बात करही, अच्छे से बिहेव करही। वो ऑफ स्क्रीन भी अइसने पर्सन है ना कि अगर ओकर बाजू में बैठूँ ना, तो एकदम, मतलब, अपन बात से ही एकदम हंसा देथे और बहुत कंफर्टेबल फील कराथे, काबर कि वो अतना बड़ा हिट पिक्चर दे हे। ओकर बाद में ओकर संग में काम करे हूँ, मैं तो नवा फेस रहे हूँ, तब भी मैं ये चीज़ ला मानथों कि मोला बिल्कुल भी नहीं लगिस कि वो अतना बड़ा स्टार और मैं ओकर संग में काम करत हूँ। बहुत अच्छे से काम करे हूँ, हंसी मजाक के साथ शूटिंग कब खत्म होगे पता भी नहीं चलिस। मया होइस कि नहीं होइस, मोर ये सवाल। मया होए हे ना पिक्चर में। बहुत समझदार हवे और बहुत ज्यादा समझदार हवे। तो फिल्म के, देखो, फिल्म के जो एक जान होथे ना, गाना भी एक इम्पोर्टेंट रोल प्ले करथे फिल्म में जो है। गाना वगैरह कैसे शूट होइस हे? मैं तो मानथों कि पिक्चर के हर स्तंभ बहुत ज्यादा मैटर करथे और गाना तो सच में भैया बोले, काबर कि भैया बहुत पहले से काम इंडस्ट्री से साथ जुड़े हो, तो एमन ला ज्यादा पता है, लेकिन मोला भी लगथे कि सच में गाना है और हमर मन के जो गाना है ना, बहुत ही सिंपल तरीके से ही शूट होए हे और हमन पूरा छत्तीसगढ़ के ही लोकेशन ला यूज करे हन, जैसे रायपुर में होगे, बागबाहरा शूटिंग होगे, अइसने ही जगह पर हमन गाना ला शूट करे हन और ओकर बाद भी पब्लिक के प्यार अतना ज्यादा मिले हे कि हमन ला लगथे कि हमन बहुत कुछ अलग ही कर दे हन, लेकिन हमन नॉर्मल काम ही करे हन। और ये जो काम ला बड़ा करथे वो पब्लिक मन करथे, पब्लिक के प्यार करथे कि हमन नॉर्मल काम भी करे हन, ओकर बाद भी पब्लिक अतना ज्यादा प्यार दे कि हमन ला भी लगथे कुछ अलग करे हन, तेकरे सेती पब्लिक हमन ला ज्यादा पसंद करत। आप कैसे देखथो अभी फिल्म में जो है, पिछला फिल्म में जो है अमलेश के जो है धमाल मचाइस, अब जो है कैसे लगथे, का दर्शक के का ओपिनियन रही? मैं तो जानथों कि अमलेश सर के जो पहले पिक्चर रहिस, ले शुरू होगे मया के कहानी, ओमा अमलेश सर ला एक लवर बॉय के रूप में देखे होहू, जइसने शिकायत भी करथो कि हर टाइम पे वही लव स्टोरी लाथन, और मोला पता है कि एमा लवर बॉय के साथ साथ आप मन ला एकदम खूंखार, जैसे पोस्टर में भी देख सकते हो, अइसने रूप आप मन ला देखे बर मिलही। बहुत ज्यादा मजा आने वाला है, काबर कि ये जो पिक्चर है वो थोड़ा हटके है, अमलेश के कैरेक्टर से भी हटके है, काबर कि ओकर चैनल में भी वो हमेशा कॉमेडी वीडियोज लाथे और कॉमेडी बहुत अच्छा करथे, नो डाउट, मैं खुद मानथों। तो एमा जो एक्शन करे हे और मोला लगथे कि वो एक्शन नहीं, ओला जो कैरेक्टर में भी ढालो, वो बहुत अच्छा करथे। तो एक्शन में भी बहुत दमदार काम करे हे और आप मन ला पिक्चर में देखे बर बहुत ज्यादा मजा आने वाला है कि आपके कॉमेडी किंग कितना खूंखार टाइप के एक्शन भी कर सकथे। हाँ, फिल्म के शूटिंग के दौरान कुछ खट्टा मीठा यादें? बहुत सारी खट्टी मीठी यादें। मोला तो अइसने लगथे कि अगर जैसे कि कोई याद ही नहीं है तो कोनो पिक्चर की शूटिंग ही नहीं होय, मोला अइसे लगथे, काबर कि बहुत अप्स एंड डाउन्स भी आथे और ओमा भी पूरा टीम जो होथे ना, फैमिली के जैसे होथे। जैसे कि आज शूटिंग नहीं हो पाए, मतलब काकरो तबीयत खराब होगे, जैसे मोर भी होए रहिस तबीयत खराब, ओकर बाद भी शूटिंग वाले मन ना हमेशा कोशिश करथे कि जो भी आर्टिस्ट हो, ओला पूरा सेफ्टी और पूरा हर चीज प्रोवाइड किए जाए, चाहे वो दवाई हो, खान पान हो, हर चीज हो। तो बहुत सारा, बहुत अच्छा अच्छा याद है और मैं एकदम दिल से धन्यवाद करती हूँ कि मुझे एकदम जो जहन में आज याद आती है, कुछ किस्सा बताओ। मोला अच्छे से याद है कि जब हमर जोड़ी कभू छूटे नहीं गाना के शूटिंग होवत रहिस, तो मोला 104 डिग्री शायद बुखार रहिस, बहुत ज्यादा, मतलब पूरा बॉडी हीट करत रहिस। और ओकर बाद भी हम सब झन शूटिंग वहाँ पे करत रहेन और बहुत सारा सीन है जहाँ पे बहुत ज्यादा मजा आए हे और एक्शन के टाइम पे भी बहुत ज्यादा मजा आए, काबर कि कुछ कुछ एक्शन हमन ऐसे करत रहन और ओकर बाद कुछ हो जाए तो सब लोग अइसने हो जाथे कि लगथे कि अब तो ये निपट जाही, निपट जाही, निपट जाही, लेकिन ओकर बाद भी सब एकदम नॉर्मल ही रहिथे। तो बहुत सारा याद है। और एक पिक्चर, मतलब ऐसे लगथे कि पिक्चर की कहानी अलग और एक पिक्चर की शूटिंग की कहानी पूरा अलग होथे, मोला ऐसे लगथे। अब्बड़ अकन जो है ना, छत्तीसगढ़ी फिल्म बहुत सारा आथे और बहुत सारा फिल्म चलथे और नहीं चले। ये फिल्म के कुछ खासियत, कैसे डिफरेंस है? मोला लगथे कि जैसे, वैसे तो मैं ये बात बोलना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में जितना भी पिक्चर आथे, सब चलना चाहिए, काबर कि हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के पिक्चर चलना बहुत बहुत अच्छी बात है और चलना ही चाहिए। मैं सब पिक्चर ला मानथों। और मोला ये पिक्चर से, तेकरे सेती ज्यादा उम्मीद है, काबर कि सब मन बोलथे कि सिर्फ लव स्टोरी है, सिर्फ कॉमेडी है। एमा आप मन ला love story, suspense, comedy, action सब देखे ला मिली और साथ ही साथ सबसे लास्ट मैसेज, बहुत अच्छा मैसेज भी आप मन ला देखे बर मिली। तो बहुत ज्यादा अच्छा लगी आप मन ला पिक्चर देखे और सब पिक्चर से थोड़ा सा डिफरेंट लगी, बहुत डिफरेंट लगी। पोस्टर ला देख के आप मन अंदाजा लगा सकते हो कितना डिफरेंट है। अच्छा, आज लेट आए के कारण का रहिस? आज लेट आए के कारण ये रहिस, काबर कि का है ना कि घर से मैं निकलत रहे हूँ और मोर माँ भी है और का है ना, लड़की मन ला इसने होथे कि माँ के साथ हाथ बटाना बहुत जरूरी होथे और मोला लगथे कि बटाना भी चाहिए और मैं थोड़ा बटात रहे हूँ, तेकरे सेती रेडी होना थोड़ा लेट से चालू हो, तेकरे सेती लेट हो गया। तो मोला लगत रहिस कि आप अभी भी घर वगैरह के काम करथो, खाना वगैरह? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, काबर नहीं करबो बे हमन भाई, काबर नहीं करबो, हमर घर है, हमन नहीं करबो तो कौन करी? घर के काम करे में कोनो शरम नहीं है, मैं तो नहीं मानतो कोनो शरम है। हाँ, मैं सोचत रहे हूँ, अब हीरोइन बन गए हो तो कुक वगैरह रख ले हो, मेड वगैरह रख के काम चलत होही, है ना? छत्तीसगढ़िया हीरोइन हन और छत्तीसगढ़िया इंसान है, हमन छत्तीसगढ़िया पिक्चर में भी काम करथन और घर में भी जाके अपन काम बूता करथन। वैसने बात नहीं है कि हमन मेड रखे हन, ऐसने वैसने कुछ नहीं। हमन आम जनता के बीच से ही आए हन, ऐसने नहीं हमन कोनो स्टार पैदा, हमन आम जनता के बीच से आए हन और आगे तक भी हमन वैसने ही रहिबो। ऐसे नहीं कि मतलब अब स्टार बन गया तो फिर देख लेबो, ऐसने नहीं है भाई। अच्छा देखो, फिल्म जब शूट करे के दौरान जो होथे ना, अभी छत्तीसगढ़ी की बात करो तो जब शूट करे बर जाथन तो ओकर लिए स्वस्थ होना भी बहुत जरूरी है, खाना बहुत जरूरी है, खाना में अच्छा चीजें खा। तो शूटिंग के दौरान कैसन टाइप के व्यंजन के व्यवस्था रहे, अमलेश वगैरह आप सब साथ में रहो? मैं यही बोलना चाहूँ कि ये पिक्चर क्या, सभी पिक्चर में ऐसे होथे कि प्रोडक्शन बहुत अच्छा रखे जाथे और खान पान के बहुत ध्यान रखथे, काबर कि पूरा आर्टिस्ट मन के खान पान सही रही तो शूटिंग अच्छे से हो जाही। अगर कोनो की भी तबीयत, एक इंसान की भी तबीयत खराब होथे तो पूरा शेड्यूल डिस्टर्ब हो जाथे कि एक भी पर्सन, चाहे वो लीड हो या कैरेक्टर रोल भी हो, अगर ओकर तबीयत भी खराब हो तब भी थोड़ा हो जाथे दिक्कत। और मोला लगथे कि मोला तो बहुत अच्छा खान पान मिले, और जब मोर तबीयत भी खराब हो गई रहिस तब मैं स्पेशली बोले रहे हूँ कि मैं खाना नहीं खाऊँ, काबर कि ऑयली हो जाथे करके, मैं खिचड़ी खाऊँ। मोर बर, ओकर बर भी व्यवस्था रहिस कि तबीयत ठीक नहीं है एकर, एकर बर खिचड़ी चाहिए, तो वो भी रहिस। तो मोला लगथे कि बहुत अच्छा व्यवस्था रहिस और पूरा पिक्चर करत करत पता भी नहीं चलिस कब हमर पिक्चर खत्म हो गए। अच्छा, एक लास्ट सवाल है, हाँ। फिल्म जब रिलीज होइस, ओकर बाद आप अपन आप ला कहाँ देखथो? काबर कि ये एक बड़े प्रोजेक्ट हवे शायद आपके लिए, तो कहाँ देखथो अपन आप ला फिल्म के बाद, रिलीज के बाद? मैं तो अभी जहाँ हूँ, मैं वहीं अपन आप ला देखथों। सक्सेस रेट की बात करें। सक्सेस तो बिल्कुल, मैं भाई, जितना भी हमन मेहनत करथन, कोई भी मेहनत करथन, या मोर फील्ड में, कोनो भी फील्ड में हो गए, सब मन अपन ग्रोथ ला ज्यादा मैटर करथे कि आज छोटे पैमाने पर करत है, कल बड़े पैमाने पे करी। जैसे भैया भी आज छोटे पैमाने पे इंटरव्यू, ऐसे सोचत हुए कि कल शाहरुख खान है, ओकर भी इंटरव्यू लेना है, तो वो हर किसी के अपन ग्रोथ होथे और हर किसी ला ऐसे लगथे कि अपन लाइफ में ग्रो करना है। तो मैं भी अपन आप ला चाहत हूँ कि पब्लिक मोर काम ला पसंद करे, हमर पिक्चर ला पसंद करे और ऐसने ही और बहुत ही अच्छा बढ़िया बढ़िया पिक्चर और आपके सामने मैं लाऊं। बात ऐसे आप जो एक बोले अभी लास्ट में जो जवाब दे, मोर तरफ से ओकर लिए जवाब भी है। मोर ले मोर छत्तीसगढ़ के ही अमलेश नागेश और शाहरुख खान है, छत्तीसगढ़ के जतेक एक्टर शाहरुख खान है और कैटरीना कैफ भी आप हो। ऐसे तो कुछ एक्स्ट्रा जाए के जरूरत नहीं। छत्तीसगढ़ बहुत अच्छा संस्कृति के जगह, यहाँ बहुत अच्छा अच्छा फिल्म भी बनाथे। हमन गोठ बात करेन, हाँ, हेमा जी से, जो एल्बम इंडस्ट्री के जो है फेमस अदाकारा के रूप में जाने जाथे। बहुत सारा एल्बम आए हैं। फिलहाल देखथन ये फिल्म में कैसन रोल ला जो है प्ले करे हे। आप मन ला हमर मन के गोठ बात कैसे लगिस, आप नीचे कमेंट सेक्शन में आप बता सकथो। अगर आप ला हेमा शुक्ला जी से कोनो गोठ बात करना है तो ओकर इंस्टा पेज में आप डीएम कर सकथो, सीजी नेटवर्क ला घलो डीएम कर सकथो, कुछ सवाल रही त। बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन ब्रह्मा निषाद के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया। और 8 दिसंबर जय हिंद, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया। और 8 दिसंबर को हमारा पिक्चर लगने वाला है, तो दूर दूर नजदीकी सिनेमा हर जगह पे जाना है, पिक्चर को देखना है और मया दुलार देना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पिक्चर को देख दिसंबर को हमारा पिक्चर लगने वाला है, तो दूर दूर नजदीकी सिनेमा हर जगह पे जाना है, पिक्चर को देखना है और मया दुलार देना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पिक्चर को देखना है और मया दुलार देना है। हाँ, पिक्चर ला देखना है और मया दुलार देना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय हिंद। बंद कर दे भाई। खत्म हो गया सब एंगल देख। नहीं, वो फ्रेम आउट दे रहा था।